तो जब एल्बम शूट करत रही रुआ तो ओबरे तो जरूर कुछ ना कुछ कहानी ऐसा भइल हुई। पहला एल्बम हमारा कवनवा कहिया ले चुका हाँ और गांव में ही हमारे शूटिंग होते रहे तो गाना रहे कि मार के ब्लेड जींस फाड़ दिया हाँ मतलब बोले रही बड़ी हिट गाना पहल रहे तुम एगो लाइन रहे लड़की के थोड़ा सा टी शर्ट इसे उठावे के रहे हाँ हम पहली बार बताओ तनी कि हम जैसे टी शर्ट उठनी लगनी रोवे तो बोला कि भाई लेकिन सबके माई बाबूजी आजकल कहने के लड़की से दूर रहा हमारे बाबूजी इतना सपोर्टिव कि हम रोए लगन तो ले जाके गोलम्बर पर हमारे बक्सर में वो गोलम्बर जगह पा मुझे 2 समोसा 2 रसगुल्ला खिया कर बेटा डरा के नहीं अब यही लाइन में बढ़त अपन कर तो ऐसा भाई ले 2 एल्बम में हम डराई नहीं लेकिन से और अभी भी डरानी ओबरा तो माने पहले काम के लेके डराते नहीं अब बियाह शादी हो गई तो मेहरारू से डरानी रघु डेरानी सब डराला ये दुनिया में केहू ऐसा नहीं के जे अपना मतलब डर नहीं इज्जत सांप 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 ये जी घर में किचन में सांप निकल गई बा का किचन में सांप निकल गई बा तो दे रात के भागत काहे बारू जा खियावो पियावो नाश्ता पानी करावो तार भाई आइल बा। अरे दादा मेरा साला घर आया ओ राम जी तो नाचे के बजावे के पड़ी जा का हमर भाई सांप ह ये तो नागिन के भाई नागिन होई जी आज जेकर तारा खानदान में भी आई ओकर दुर्भाग्य न होई। ये जो उहे हाल बा ए भैया शादी के बाद सबकर उहे हाल बा। शादी के बाद का होई बताएं शादी के बाद का होई पहले तो कुछ दिन बाह होई ओकरा बाद नु जिंदगी तबाह होई बताएं हैं? शादी के दिने तो सब कोई खा के चल जी पूरी तरकारी बुनिया ओकरा बाद आदमी देखेला असली दुनिया आ पूरा जीवन बजावे के पड़ेला बिना सुर ताल के हारमोनियम। अरे जेपी जी बहुत रिसर्च कैले बाड़ा तू बहुत रिसर्च कैले बनी एकरा पीछे अपन माथा खर्च कैले बनी जानता नहीं पाखी जी भैया बुझ जाई कि बियाह के बाद मारो के बांस तो उखड़ जाला लेकिन बियाह के बाद जो आदमी के जीवन में बांस होला वो 12 मास खातिर डाउनलोड हो जाला आदमी के जीवन बुझ जाई कि लेटरिन के कम्बोर्ड हो जाला। यही से हम का कैले बनी भैया हाँ नासा में जाके शादीशुदा आदमी के चिन्हे के परिभाषा खोज के लिए नासा वो अमेरिका वाला नासा का भैया अब नासा में जाए खातिर अमेरिका जाए के पड़ी बरहम बाबा का लगे जाई आ टाटी में से चिलम निकाल के 2 फूक मारी एकदम नासा में रुआ प्रवेश कर जाए। ए भाई हमरो शादी ब्याह हो गइल बा तनी नासा में जाके कौन परिभाषा निकल बा तनी बताओ ना अभी रुआ के बताओ तनी भैया सुनी जिंदगी से नींद चैन खुशी मुस्कुराहट खो गइल बा अगर जिंदगी से नींद चैन खुशी मुस्कुराहट खो गइल बा तब बुझ जाए कि वो आदमी के शादी हो गई बुझ गई सही बात है। एक नंबर दुख दर्द के संग बा दुख दर्द के संग बा अपने लोग से तंग बा दुख दर्द के संग बा अपने लोग से तंग बा बेबस और लाचार बा पत्नी के शिकार बा रोटी के जगह पर बेलना खैले बा रोटी के जगह पर बेलना खैले बा भोरे भोरे मुंह पर बारे बजैले बा तब बुझ जा तू इंसान टटके बियाह कैले वाह का बात बजे चेहरा पर हंसी नहीं खे बात में लसी नहीं खे चेहरा पर हंसी नहीं खे बात में लसी नहीं खे मुरझाइल मन मायूस रहता पटीदार देख के खुश रहता जेकर मुरझाइल मन मायूस रहता पटीदार देख के खुश रहता कपार पर हाथ धैले बा कपार पर हाथ धैले बा हमेशा खुद खुशी के मूड बनैले बा तो बुझ जा कि वो इंसान टटके बियाह कैले रिसर्च तो पहले बड़े भाई सही कैले बनी एक नंबर अरे बाप रे बाप तनी देखो तो इनकर कहल आ ई तो खड़ा कर देलन अपना दुख के ताजमहल पहले बारू तो ना कही ए दिन रात के तनो काम करी तबो ना नाम होला दिन रात के तनो काम करी तबो ना नाम होला आ केहू के घर के पतोह बनम इतना आसान ना होला। एकदम सही सही कहती है एकदम सही प्रीति। अपना सपना के मार देवे के पड़ेला अपना
सपना के मार देवे के पड़ेला और सबकर नफरत झेल के भी सबका से प्यार करे के पड़ेला। सास के सामने उदास रह, देवर के सामने नेवर रह, भसुर से लजाए के बा और सबके खाना खइला के बाद खाना खाए के बा। एकदम सही। सही दिने पर दिन दुख नया होला, कबो पुरान ना होला। दिने पे दिन दुख नया होला, कबो पुरान ना होला। अब केहू के घर के पतोह बनल इतना आसान ना होला। अरे बाप रे दी, तू तो एकदम ललकार देले बाड़ू। हाँ लेकिन देखा तनी हम मामला तनी गंभीर हो गइल बाटे। अभी पीटन घरवा में ले जाके। ए कल्लू जी, तनी गरमाइल माहौल के ठंडा करी महाराज। अपन उ मलकिनिया वाला गाना सुनाई ना। जी जरूर। हाँ तनी माहौल रोमांटिक हो जाई। ये लोग के झगड़ा देख के तो हमारा वाला। कहीं लाइन आवता है कि भाई ज्यादा बक बक बोलब तो शो के बाद तारा कलछू से पिटाए रहुआ मलकिनी जी ऐसे खिसियाई पे ठीक लागी हाँ? ना खिसियाल बन पनी मनाई रवा गीत गा के। गजे पिया गो शो